प्रजवंतशुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तदेवः श्री सिद्धि बुद्धि समेत वरसिद्धि विनायक स्वामिने नमः। वस्त्रयुग्मार्थे यज्ञोपवीतार्थे ओम पुष्पे श्रियस्तदेतश्च सौमनस्यञ्जनित्यशः पुष्पे फलध्रुवं पुष्पे स्थदा सुमनसः सदा पुष्पाणि समर्पयामि। ओदांस्ते प्रजादेवा प्रीत्यर्थं प्रगृह्यताम् अलङ्करणार्थे आभरणार्थे अक्षतान् समर्पयामि। अक्षतैः पुष्पैः पूजयामि। पुष्पादौ अक्षतौ गुरुभौ पूजयामि। जगद्धात्रे नमः। जगहे पूजयामि। जगद्वल्लभाय नमः। जाने पूजयामि। उमापुत्राय नमः। उरुं पूजयामि। जगदाय नमः। कटिं पूजयामि नमः। उरेन्द्रे पूजयामि। नाथाय नमः। नाभिं पूजयामि। उत्तमाय नमः। उदरं पूजयामि। विनायकाय नमः। वक्षस्थलं पूजयामि। पाशचिदे नमः। पार्श्वे पूजयामि। हेरम्बाय नमः। हृदयं पूजयामि। कपिलाय नमः। कंठं पूजयामि। स्कन्धाकृताय नमः। स्कन्धौ पूजयामि। हरसुताय नमः। हस्तान् पूजयामि। ब्रह्मचारिणे नमः। बाहुं पूजयामि। सुमुखाय नमः। मुखं पूजयामि। एकदन्ताय नमः। दन्तौ पूजयामि। फालचन्द्राय नमः। फालं पूजयामि। नागाभरणाय नमः। नासिकां पूजयामि। स्थूलदण्डाय नमः। ओष्ठौ पूजयामि। सर्वमङ्गलसुताय नमः। सर्वाङ्गानि मां पूजयामि। ओम सुमुखाय नमः। ओम गजाननाय नमः। ओम गणाध्यक्षाय नमः। ओम विघ्नराजाय नमः। ओम विनायकाय नमः। ओम वैमातुराय नमः। ओम सुमुखाय नमः। ओम प्रमुखाय नमः। ओम सन्मुखाय नमः। ओम कृतने नमः। ओम ज्ञानदीपाय नमः। ओम सुखनिधये नमः। ओम सदाध्यक्षाय नमः। ओम मंगलस्वरूपाय नमः। ओम प्रमथाय नमः। ओम प्रथमाय नमः। ओम प्राज्ञाय नमः। ओम विघ्नकर्त्रे नमः। ओम विघ्नहन्त्रे नमः। ओम विश्वनेत्रे नमः। ओम विराट्पतये नमः। ओम श्रीपतये नमः। ओम वाक्पतये नमः। ओम पुराणपुरुषाय नमः। ओम पूष्णे नमः। ओम पुष्करोक्षिप्तहरणाय नमः। नमः। ओम दामीगलप्रभाय नमः। ओम भक्तहृदये नमः। ओम शृङ्गारणे नमः। ओम अश्रितवत्सलाय नमः। ओम मन्दकृते नमः। ओम चामीगलप्रभाय नमः। ओम सर्वाय नमः। ओम सर्वोपास्याय नमः। ओम सर्वगत्रे नमः। ओम सर्वनेत्रे नमः। ओम सर्वसिद्धिप्रदाय नमः। ओम सर्वसिद्धये नमः। ओम पञ्चहस्ताय नमः। ओम पार्वतीनन्दनाय नमः। ओम प्रभवे नमः। ओम कुमारगुरवे नमः। ओम सुरारिद्धाय नमः। ओम महागणपतये नमः। ओम मान्याय नमः। ओम महाकालाय नमः। ओम महाबलाय नमः। ओम हेरम्बाय नमः। ओम लम्बजठराय नमः। ओम हस्वग्रीवाय नमः। ओम महेशाय नमः। ओम दिव्याय ओम मकरे नमः। ओम विष्णुप्रियाय नमः। ओम भक्तदेवताय नमः। ओम जगन्नाथाय नमः। ओम ऐश्वर्यकारकाय नमः। ओम जगने नमः। ओम यक्षगिरिनरसेनाय नमः। ओम गंगासुताय नमः। ओम गणाधीशाय नमः। ओम गंभीरराय नमः। ओम विघ्नराजाय नमः। ओम गणाधिपाय नमः। ओम धूमकेतवे नमः। ओम गणाध्यक्षाय नमः। ओम फालचन्द्राय नमः। ओम गजाननाय नमः। ओम वक्रतुण्डाय नमः। ओम शूर्पकर्णाय नमः। ओम हेरम्बाय नमः। ओम स्कन्दपूर्वजाय नमः। ओम सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। कुमारगुरवे नमः। ओम नाट्यगणपतये नमः। ओम प्रमथगणपतये नमः। ओम विष्णवे नमः। ओम मधुसूदनाय नमः। ओम त्रिविक्रमाय नमः। ओम वामनाय नमः। ओम श्रीधराय नमः। ओम ऋषिकेशाय नमः। ओम पद्मनाभाय नमः। ओम दामोदराय नमः। ओम संकर्षणाय नमः। ओम वासुदेवाय नमः। ओम प्रद्युम्नाय नमः। ओम अनिरुद्धाय नमः। ओम गणपतये नमः। ओम क्षेत्रपालकाय नमः। ओम भयङ्कराय नमः। ओम मृत्युंजयाय नमः। ओम वास्तवपुरुषाय नमः। भवस्य देवस्य पत्ये नमः। ओम सर्वस्य देवस्य पत्ये नमः। ओम ईशानस्य देवस्य पत्ये नमः। ओम वृषभदेव देवस्य पत्ये नमः। ओम उग्रस्य देवस्य पत्ये नमः। ओम रुद्रस्य देवस्य पत्ये नमः। ओम भीमस्य देवस्य पत्ये नमः। ओम महतो देवस्य पत्ये नमो नमः। श्री सिद्धि बुद्धि समेत वरसिद्धि विनायक स्वामी देवताभ्यो नमः। नानाविध परिमल पत्र पुष्प गणपति वंदनमया कन्निमूल गणपति शरणमया काणिपाक गणपति वंदनमया कन्निमूल गणपति शरणमया गजानना हे गजानना शरणं शरणं गजानना गजानना हे गजानना शरणं शरणं गजानना
గంగణపతి వందనమయా గజముఖ గణపతి శరణమయా జై గణేశ జై గణేశ బుజ్జి బుజ్జి గణపతి వందనమయా మా బొజ్జ గణపతి శరణమయా కాణిపాక గణపతి వందనమయా కన్నెమూల గణపతి శరణమయా గజానన హే గజానన శరణం శరణం గజానన నమస్కరోమి హర హర నమ పార్వతీ పతయే హర హర మహాదేవ హర శంభో శంకర గోవింద సమర్పితవ్య మంత్రపుష్పం సమర్పయామి కుడి చేతి పక్క 3 సార్లు ప్రదక్షిణ చేయాలి యాని కాని చ పాపాని తంతాంతరకృతాని చ తాని తాని ప్రదక్ష్యంతే ప్రదక్షిణం వదే పదే పాపోహం పాపకర్మాహం పాపార్తా పాపసంభవాత్రాహిమాన్ కృపయాదేవ శరణాగతవత్సలామి విధాకరణాస్తి త్వమేవ శరణం మమానుకోణమా తస్మాత్ కారుణ్యభావేన రక్ష రక్షో గణాధిప శిరస్సు నుంచి ధనం పెట్టుకుంటే అందరూ కూడా చెప్పండి అపరాధ సహస్రాన్ని ఆమె హృదయకార్యం దిగ్విజయ కలగజేసి మేము చేసే సమస్తమైన వృత్తి వ్యాపారాన్ని కూడా అభివృద్ధిగా ఉండి వ్యవసాయ క్షేత్రానికి సమృద్ధిగా ఉండాలని మనస్ఫూర్తిగా దండం పెట్టుకోండి కళ్ళగదులు స్థాపన పాదం దగ్గర వెళ్ళి ఉండ్రాళ్ళ గణపతి వందనమయా ఉచ్చిష్ట